मुझे आज भी याद है जब मैं 9वीं क्लास में था। स्कूल के रास्ते में एक शानदार हवेली पड़ती थी जो अक्सर बंद रहती थी। इसके बारे में मशहूर था कि इसका मालिक साल में एक बार कुछ दिनों के लिए अपनी फैमिली के साथ यहाँ रहने आता था और फिर वापस चला जाता था। और फिर चंद सालों के बाद अचानक हमारे गांव में ज़लज़ले ने ऐसी तबाही मचाई कि हवेली का ज़्यादातर हिस्सा तबाह हो गया। और फिर दिन यूं ही गुजरते गए और गांव वालों ने इस हवेली के लोगों को कभी वहां नहीं देखा। मैंने मैट्रिक के बाद आगे तालीम की वजह से गांव को खैरबाद कह दिया और आज 10 सालों के बाद मैं दोबारा अपने गांव आया तो हवेली आज भी उसी जगह मौजूद थी, लेकिन गांव वालों के मुताबिक इसमें अब किसी आसेबी क़ुव्वतों ने कब्ज़ा कर लिया है। ये बात बिल्कुल दुरुस्त है कि जब कोई मकान ज़्यादा अरसे खाली रहता है तो वहाँ जिन भूत और आसेबी ताकतें कब्ज़ा कर लेती हैं, ऐसा लोगों का मानना है। मैं इन सब बातों पर बिल्कुल भी यकीन नहीं रखता था। हाँ, ये बात ज़रूर थी कि मुझे जिन्नात के होने का पूरा यकीन था कि वो हमारे आसपास हमेशा मौजूद रहते हैं। इसीलिए एक सफ़र के दौरान मेरी जब एक अल्लाह वाले बुज़ुर्ग से मुलाकात हुई तो मैंने उन बुज़ुर्ग की खूब खिदमत की। तो उन्होंने मुझे तोहफ़े में एक चांदी का छोटा सा खंजर देते हुए कहा कि इसको हमेशा ऐसी जगह इस्तेमाल करना जहां तुम्हें कुछ ना सूझे, तो ये इंशाअल्लाह काम करेगा, वरना ये सिर्फ़ एक बेजान चांदी के खंजर से ज़्यादा ना होगा। गांव में मेरा एक दोस्त अफजल भी था जिसने मैट्रिक के बाद मज़ीद तालीम हासिल नहीं की थी। वो अपने वालिद साहब के साथ कारोबार में लग गया था। मैंने अफजल के साथ अपनी पुरानी यादें शेयर की और इस हवेली का जिक्र किया तो अफजल खामोश हो गया। मेरे बहुत इसरार करने पर उसने बताया कि इस हवेली में रात होते ही अजीब व गरीब आवाज़ें आना शुरू हो जाती हैं और अक्सर इस हवेली में एक खूबसूरत लड़की को भी देखा गया है जो भोले भाले मासूम लोगों को बहकाकर इस हवेली में ले जाती है और इनका खून पीकर लाशों को झाड़ियों में फेंक देती है। मैंने अफजल से पूछा, क्या तुम लोगों ने पुलिस को इन्फॉर्म नहीं किया? हाँ, कई मरतबा पुलिस वहाँ गई, लेकिन वहाँ इन्हें कोई चीज़ ऐसी नहीं मिली। और फिर बाद में पुलिस ने इस हवेली को सील करके गांव वालों को वहाँ जाने से रोक दिया। ये तमाम बातें सुनकर मेरा उस हवेली में जाने का शौक़ बहुत बढ़ गया। अब मैं रात होने का इंतज़ार कर रहा था, लेकिन मैं चाहता था कि अफजल भी मेरे साथ इस हवेली में जाए। इसके लिए मैंने अफजल को बड़ी मुश्किल से राज़ी किया। वो बहुत खौफज़दा था। इसके मुताबिक अभी तक जो भी इस हवेली में गया वो वहाँ से ज़िंदा वापस ना आ सका। मैंने उसको समझाया कि ज़रूर कोई और मसला होगा जिसका हमें खोज लगाना है। और फिर रात को मैं और अफजल दोनों उस हवेली की जानिब चल दिए। रात के 2 बजे का वक्त था। हर तरफ गहरी खामोशी थी और अंधेरा इतना ज़्यादा था कि हम बामुश्किल एक दूसरे की शक्ल देख पा रहे थे। मैं और अफजल आहिस्ता आहिस्ता इस पुरस्रार हवेली की तरफ बढ़ रहे थे और कुछ ही देर में हम इस पुरस्रार हवेली के सामने मौजूद थे। हवेली का मेन गेट बंद था और पुलिस का सील करता पैगाम दरवाजे पर मौजूद था। मैंने मोबाइल निकाल कर टार्च रोशन कर ली। अफजल ने भी जेब से अपनी टार्च निकाल कर रोशन कर ली। हम दोनों दरवाजे पर चढ़ गए और अंदर की तरफ छलांग लगाई और हवेली के खुले हिस्से में आ गए। हवेली के अंदर जाने वाला दरवाज़ा बंद था। हमने टार्च मारकर देखा तो दरवाजे पर ताला था। अफजल कुछ घबराया हुआ था। उसने कहा, मेरा ख्याल है हमें वापस चलना चाहिए। मगर मैंने उसको हौसला दिया और कहा, अभी तक क्या कुछ ऐसा हुआ है जिससे हम खौफज़दा हों? मेरे समझाने पर वो क्यारी से एक बड़ा पत्थर उठा लाया तो मैंने ज़ोर ज़ोर से ताले पर पत्थर मारा तो ताला टूट गया
اور جیسے ہی میں نے دروازے کو ہاتھ لگایا تو وہ خود بخود کھلتا چلا گیا، اور پھر ایک زوردار ہوا کا جھونکا ہم دونوں کے چہرے سے ٹکرایا۔ ہم دونوں ایک دوسرے کی طرف دیکھ رہے تھے۔ افضل کی حالت بہت خراب تھی۔ میں نے اس کو حوصلہ دیا اور ہم نے جیسے ہی اندر کی طرف قدم رکھا، حویلی کے اندر کی کھڑکیاں اپنے آپ کھلنا اور بند ہونا شروع ہو گئیں، اور پھر اچانک ایسے لگا جیسے کوئی سرگوشی میں کہہ رہا ہو، تم حویلی میں آ تو گئے ہو لیکن اب باہر نہیں جا سکتے۔ اور پھر ایک زوردار آواز کے ساتھ وہ دروازہ بند ہو گیا جس سے ابھی ہم داخل ہوئے تھے۔ افضل چلاتا ہوا دروازے کی طرف بھاگا۔ اس نے اپنی پوری طاقت لگائی لیکن دروازہ نہیں کھلا، اور پھر اچانک افضل بری طرح چلانے لگا۔ شاید اس کو کسی غیبی طاقت نے پکڑ لیا تھا۔ ان حالات میں بھی بہت گھبرا گیا تھا، لیکن اچانک مجھے ان بزرگ کی بات یاد آئی تو میں نے جلدی سے جیب سے بزرگ کا عطا کردہ وہ چاندی کا خنجر نکالا اور افضل کی طرف کیا تو اس غیبی طاقت نے اس کو چھوڑ دیا۔ جیسے ہی افضل کو چھوڑا، افضل بے حال ہو کر فرش پر گرا اور لمبی لمبی سانسیں لینے لگا۔ کچھ دیر بعد جب افضل نارمل ہوا تو اس نے کہا، میرے دوست اب بھی وقت ہے، ہمیں واپس چلنا چاہیے، ہم انسان ان نادیدہ قوتوں سے نہیں لڑ سکتے۔ میں نے افضل کی بات سے اتفاق کیا اور ہم دونوں پلٹ کر اسی دروازے کی طرف آئے اور دونوں مل کر زور لگانے لگے۔ پھر اچانک پوری حویلی سے کسی لڑکی کے ہنسنے کی آوازیں آنے لگیں۔ ہم دونوں کا برا حال تھا۔ پھر اچانک افضل نے مجھے اسی چاندی کے خنجر کو آزمانے کے لیے کہا تو میں نے جلدی سے وہ جیب سے خنجر نکالا تو میرے ہاتھ سے اڑ کر وہ خنجر دروازے پر ٹکرایا اور دروازہ کھل گیا۔ پھر وہ خنجر اڑتا ہوا ہوا میں غائب ہو گیا۔ ہم دونوں تیزی سے حویلی سے بھاگتے ہوئے باہر آئے اور گرتے پڑتے گاؤں پہنچے تو گاؤں والے بھی پریشان تھے کہ ہم اچانک کہاں غائب ہو گئے۔ ہم نے گاؤں والوں کو سارا واقعہ بتایا تو وہ ڈنڈے لاٹھیاں لے کر وہاں جانے کو تیار تھے، لیکن گاؤں کے مکھیا نے ان کو وہاں جانے سے روک دیا۔ دوستوں، آج اس واقعے کو 5 سال بیت گئے۔ وہ پراسرار حویلی آج بھی گاؤں میں موجود ہے۔ گاؤں والوں نے ایک حفاظتی دیوار اس حویلی اور گاؤں کے درمیان تعمیر کروا دی ہے، اور اس دیوار پر ایک پیغام تحریر کروایا ہے کہ دیوار کے اس پار جانے کا مطلب اپنی جان گنوانا ہے۔ میں اب جب بھی گاؤں جاتا ہوں تو افضل اور میں حویلی کی اس خوفناک رات کو ہمیشہ یاد کرتے ہیں۔ دوستوں، امید کرتا ہوں کہ یہ کہانی بھی آپ کو پسند آئی ہوگی۔ ایسی اچھی کہانیوں کے لیے ہمارے چینل کو سبسکرائب کریں اور ہماری ویڈیو کو زیادہ سے زیادہ شیئر کریں۔ اللہ حافظ۔